श्री शेषनागाय नमः। ॐ श्री शेषनागाय नमः। ॐ श्री नागदेवताय नमः। भक्तजनो, हिमाचल प्रदेश देवी देवतियां दी पवित्र भूमि है, पर भक्तो, जिले कांगड़े दा विशेष महत्व है। इत्थों कई देवी देवता प्रत्यक्ष रूप च मंदरां विच विराजमान हन। भक्तो, एह देई पवित्र विश्वसनीय कथा दा जिक्र जमुआलां दा नाग तुसां सारियां भक्तां जो सुणादा। इसा कथा जो तुसां दी जानी मानी कंपनी SMC पेश करा दी। हिंदू शास्त्र दे मुताबिक शेषनाग देवता दा जन्म नाग पंचमी, जेहड़ी सौण महीने विच औंदी, उस महीने होया। भक्तो, वेद शास्त्रां भी नागे जो देवता दे रूपे च स्वीकारेआ। पृथ्वी दा आधार भी नागे दा थन है। नाग मानव जीवन, संस्कृति, धर्म दा अभिन्न अंग है। भक्तो, सदियां पहले जम्वाल परिवार जम्मुआ ते उठी करी रानी ताल टीका चेलियां आए बसे, पर सै कुल दे नाग देवते जो अपने सौगी ल्योणा भुल्ली गए। भक्तो, नाग देवता भी अपने भक्तां कन्नै औणा चांहदे थे। जालू जम्वाल परिवार अच्छिया तरह ने रसणा बसणा लगी पे, तां श्री नाग देवता जी ने विद्वान बुजुर्गे जो राती सुपना दित्ता। सुपने च बोलेआ, "हे मेरे प्रिय भगत, मैं तुआड़ा कुल दा कुल देवता, तुसां मिंजो भुल्ली गए। मैं भी तुसां कन्नै इत्थों मानता लैणा चांहदा।" बुजुर्ग उसी वेला उठी खड़ोता, कन्नै सोचणा लगा, "एह कदेहा सुपना होया?" भक्तो, भ्याग होई, सुपने दा सारा हाल जम्वाल परिवार जो सुणाया। अद्धी अद्धी राती सुपना जे होया, अद्धी अद्धी राती सुपना जे होया, शेषनाग सुपने च आया, शेषनाग सुपने च आया। भक्तो प्यारेओ, शेषनाग सुपने च आया। ओ, तुसां कदी रैंह्दे थे। जमुआल जमुआ च तुसां कदी रैंह्दे थे। संझा भ्यागा तुसां ध्यान मेरा लांदे थे। संझा भ्यागा तुसां ध्यान मेरा लांदे थे। अन्न जल डाढा किस्मत न्यारी, अन्न जल डाढा किस्मत न्यारी, रानी ताल चेलियां जो आए, रानी ताल चेलियां जो आए भगत प्यारियो। रानी ताल चेलियां जो आए। कई दिन बीती गए, इत्थू कोई नहीं आया। कई दिन बीती गए, इत्थू कोई नहीं आया। कुले दा नाग थुआड़ा कजो भुलाया। कुले दा मैं नाग थुआड़ा कजो भुलाया। याद बड़ी औंदी मिंजो, मैं भी सौगी जाना। याद बड़ी औंदी मिंजो, मैं भी सौगी जाना। रानी ताल जाई डेरा लाना, रानी ताल जाई डेरा लाना भगतो प्यारियो। रानी ताल जाई डेरा लाना। भगतो, सुपने दा सारा हाल सुनी करी सारे जम्वाल सोचना लगे कि इतनी दूरे ते नाग बाबा जी कि'यां ल्योने। सलाह कीती, इक बड़ी सोहनी पालकी बनाई। पालकी बनाई के पैदल जम्मुआ वल चली पे। भगतो, उस वक्त बस्सां मोटरां नहीं हुंदियां थियां। जम्मुआ पुज्जी करी नाग देवता जो विधि विधान ने पालकिया च बिठाई के हिमाचल प्रदेश, जिला कांगड़ा, तहसील देहरा, रानी ताल, टीका चेलियां जो आई गए। कन्नै श्री नाग देवता जी दी पिंडी वर्तमान जगह पर स्थापित करी दित्ती। भक्तजनों, जम्वाल परिवार रोज संझा भ्यागा श्री नाग देवता दा पूजन करना लगे। शुभ त्योहार पर रोट कढ़ाइयां भोग लगाना लगे। तिन्हां जो ऐ पता नहीं था कि नाग देवता जी दिव्य अलौकिक शक्ति है। सै तिन्हां जो बादे च पता चलिया। मंदिर दे पिछली तरफ रमणीक पहाड़ियां कन्नै हरा भरा घाऽ। ऐथू लोक रोज अपनियां डंगरियां पशुआं चुगाना औंदे थे। भगतो, इक गुआलू रोज डंगरियां चारना औंदा था। इक दिन मंदिरे ते पिछले पासै पहाड़िया पर इक घटना घटी। उस बेला इक घटना ऐसी घटी, चुगदे चुगदे गुआलुए दे बैले जो सर्पें डस्सी लेआ। बैल दिखदियां-दिखदियां इकदम धरती पर पेई के बेहोश होई गेआ। गुआलू बोलदा ऐ, "हुन मैं अपने मालके जो क्या मूंह दसगा? तिन्नी तां मिंजो मारना, कन्नै बैले दी कीमत वसूल करनी। मैं गरीब आदमी कीमत कुतां ते दिंगा?" भक्तो, नाग देवते दी किरपा दृष्टिया कन्नै गुआलुए दे मने विच इक गल्ल आई। जम्वाल परिवार दे कुले दे नागे दा ख्याल आया, जेड़ा कि कुछ ही दूरी पर था। गुआलू झटपट दौड़ी के पिंडिया दे सामने दो हत्थ जोड़ी के क्या-क्या फरियादां करदा ऐ। आ जा, आ जा, आ जा, हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। दुखी होई के आया तेरे द्वार, दुखी होई के आया तेरे द्वार। हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। नजीबे बैले जो सर्पे ने डसिया बाबा, सर्पे ने डसिया। नजीबे बैले जो सर्पे ने डसिया बाबा, सर्पे ने डसिया। बेहोश करी के जमीना पर सटिया, जमीना पर सटिया। बैले दा होया बुरा हाल। हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। बड़ा ही गरीब हाँ, कोई नहीं सहारा बाबा, कोई नहीं सहारा। लोकां दियां डंगरियां चारी करदा गुजारा, मैं तां करदा गुजारा। अज मेरे बैले जो उठा, हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। दसी दिया अपना चमत्कार। हे नाग बाबा, सुनी लिया मेरी पुकार। दुखी होई के आया तेरे द्वार, दुखी होई के आया दरबार। हे नाग बाबा, सुन लिया मेरी पुकार। हे नाग बाबा, सुन लिया मेरी पुकार। भक्तजनो, ग्वालुए नागे वल मन्नत मन्नी, बोलना लगा, हे नाग बाबा, मेरा बैल बची गया तां कल अपनियां रोटियां च अद्धी रोटी तेरे मंदर चढ़ाई जांगा। उसते बाद ग्वालुए पिंडिया दे उप्पर दा कच्चा धागा कन्नै मूर्तिया दे सामने दी मिट्टी चुक्की, फिरी मूर्छित बैले वल जाई रेहा। मिट्टिया जो पानिये च घोली के बैले दे मुंहे पाई। कच्चा धागा अपने वल बंधन रूपे विच हत्थे बन्नी लिया। भक्तो, उसी परंपरा दे मुताबिक अज भी मंदर विच श्रद्धालुआं जो प्रसाद दे रूपे विच कच्चा धागा मिलदा। भक्तजनो, नाग देवता दिया असीम किरपा कन्नै कुछ ही क्षणां विच बैल ठीक होई करी चुगना लगी पेआ। एह दिक्खी करी ग्वालुए दिया खुशिया दा ठिकाना नहीं रेहा। शाम होने पर ग्वालू सारेयां पशुआं जो घरे लेई गया। दूसरे दिन ग्वालुए जमींदारे दे घर रोटी खाधी, पर नाग बाबा दे नाएं दी रोटी रखना भुल्ली गया। भक्तो, देवी देवता तां सिर्फ श्रद्धा दे भुक्खे हुंदे न। ग्वालू पशुआं चारने वास्ते घुराला गया। बारी-बारी पशुआं जो छड्डना लगा। जिस बेला पिछले दिन डस्से होए बैले दे जोड़ा खोलेआ तां भक्तो, क्या हुंदा ऐ, इकदम बैल धरती पर पेई गया। कन्नै इसदी हालत पैहले वाले दिने ते भी खराब होई गई। इतने विच ग्वालुए जो नाग देवता ने कीतिया वायदा याद आया। ग्वालुए पिछले दिने दा सारा किस्सा जमींदारे जो सुनाया। भक्तो, जमींदार बड़ा समझदार था, कन्नै देवी देवतियां पर विश्वास रखदा था। उस जो समझदे देर नहीं लगी। झटपट धूपे दी बत्ती धुखाई, कन्नै नाग बाबा दे मंदरे सामने डंडौत कीती। बोलेआ, हे नाग देवता, ग्वालुए ते भुल होई गई, इसियो क्षमा करी देआ। मैं ग्वालुए जो तेरे दरबार लेके आऊंगा। कन्नै भक्तो, ग्वालुए भी अपनी भुल्ला दियां माफियां मंगियां। भक्तां दी पुकार सुनी करी नाग बाबा प्रसन्न होई गए। दिखदियां ही दिखदियां बैल ठीक ठाक होई गया। भक्तो, उसते बाद जमींदार दा सारा परिवार कन्नै ग्वालू नाग देवता दे स्थान पर आए। सारा किस्सा जम्वाल परिवार ने सुनाया। कन्नै नाग देवता दिया पिंडिया पर रोट, कड़ाई, चूरमा चढ़ाया। कन्नै नाग देवता जी दी जय जयकार कीती। भक्तो, इसा गल्ला दियां खबरां चारों तरफ विच फैली गईयां। लोक नाग देवता दिया महिमा दा गुणगान सुनी के हजारां दिया संख्या च मंदिर जो औणा लगे। भगत जनो, उस वक्ते दा इक होर किस्सा मैं सुणांदा। वन विभाग दा इक ठेकेदार, जेड़ा तहसील पालमपुर, जिला कांगड़ा, हिमाचल प्रदेश दा रहने वाला था, उस ग्रां विच नवां-नवां आया। तिन्नी अक्खे-बक्खे दियां जंगलां दे कटान दा ठेका लिया। नाग बाबा जी दी महिमा गुणगान सुनी के सै भी नाग बाबा जी दी पिंडिया वल दर्शन करने वास्ते आई गया। भगतो, उसदे घर औलाद नहीं थी। औलाद वास्ते हजारां रुपये खर्च कीते, पर औलाद नहीं होई। औलाद वास्ते नाग बाबा ने क्या-क्या फरियादां कीतियां। बोलिया, सुनी ले पुकार, सुनी ले पुकार, शेषनाग जी, सुनी ले पुकार, दुखी होई के आया तेरे दरबार, शेषनाग जी, सुनी ले पुकार, शेषनाग जी, सुनी ले पुकार। औतर निमाणा कोई ना सहारा, बाबा कोई ना सहारा। औतर निमाणा कोई ना सहारा, कोई ना सहारा। पुत्तरा बगैर अज हुंदा नी गुजारा मेरा, हुंदा नी गुजारा। तेरे गुण गान गावां, तेरे हर साल आवां, तेरे गुण गान गावां, तेरे हर साल आवां, बाबा जे तू बख्शे लाड़, सुनी ले पुकार। सुनिया मैं दर तेरे औंदे सवाली, औंदे सवाली। सुनिया मैं दर तेरे औंदे सवाली, औंदे सवाली। भरी भरी लेई जांदे झोलियां खाली, झोलियां खाली। तेरा मंदिर बनावां, तेरा गुणगान गावां, तेरा मंदिर बनावां, तेरा गुणगान गावां, बाबा बख्शी दे इक लाड़, सुनी ले पुकार, दुखी होई के आया तेरे दरबार, शेषनाग जी, सुनी ले पुकार, शेषनाग जी, सुनी ले पुकार। जल बिच तू बाबा, थल बिच तू है, थल बिच तू है। धरती च तू पुकार, दुखी होई के आया तेरे दरबार। शेषनाग जी, सुनी ले पुकार, शेषनाग जी, सुनी ले पुकार, सुनी ले पुकार। भक्तजनो, नाग देवता जी दिया असीम कृपा कने ठेकेदार दे घर पुत्र रत्न दी प्राप्ति होई। ठेकेदारै वायदे दे मुताबिक मंदर दा कम्म पत्थर, कच्ची इट्ट कने गारे ने शुरू कराई दित्ता। भक्तो, मंदर हल्ली अद्धा ही बनेआ था कि अचानक ठेकेदार दी मौत होई गई। फिरी मंदर दा बाकी सारा कम्म जम्वाल परिवार दे बुजुर्गां ने पूरा करवाया, जेड़ा वर्तमान मंदरे ते पैहले था। भक्तो, मैं उस समय दा जिक्र करना लगा, जालू मंदर दे पुजारी स्वर्गीय श्री लाल सिंह तथा स्वर्गीय श्री सीताराम जी थे। इक औरत दे घर संतान नी थी। हर रोज सस सौहरे, देर जेठ, रिश्तेदार तानियां मारदे थे। नाग देवते दा प्रचार चमत्कार सुनी के दर दर दियां ठोकरां खांदी, भुल्लियो भटकदी नाग बाबा दे दरबार आई पुज्जी। कने नाग देवता जी ने अपनी दुखां भरी कहानी कि'यां कि'यां सुनांदी ऐ। भक्तजनो, सै महा दुखियारी औरत सारेआं दियां ताने सुनी सुनी के दुखी होई गई। श्री नाग बाबा जी दे गुणगान महिमा सुनी के नाग बाबा जी दे दरबार आई के क्या सुखना करदी ऐ? हे नाग बाबा, मेरी गोद हरी भरी होई जांगी, तां मैं तुसां दी अक्खीं विच कज्जल पांगी। भक्तो, नाग बाबा जी दिया असीम किरपा कन्नै उस औरता दे गोद हरी भरी होई गई। उसदे बाद अपने सके संबंधी इकट्ठे कीते कन्नै जातरा लेई करी नाग बाबा जी दे दरबार आई बैठी। बोलना लगी, पुजारी जी, मैं नाग बाबा दियां अक्खीं विच कज्जल पाना ऐ। कृपा करिके तुसां नाग देवता वल प्रार्थना करा कि कज्जल पाने वास्ते प्रत्यक्ष रूपे विच दर्शन देआ। पुजारियां बड़े आदर सत्कार कन्नै औरता जो समझाया, बोलेआ, तुसां ऐसी मन्नत मन्नियो तां कजले दिया डब्बिया कन्नै सलाइया थड़े पर रखी दे, सामने रखी दे इत्तिया। तुसां समझा नाग देवता जी ने तुआड़ी मन्नत स्वीकार करी लेई। पुजारी जी, नाग बाबा जी ने मेरी बड़ी बड्डी सुखन पूरी कीती हो। मैं बे औलाद दर दर भटकदी थी। बाबा जी दिया कृपा ने मेरी गोद हरी भरी होई गेई। मैं तां नाग बाबा जी दियां अक्खीं विच कज्जल जरूर पाना ऐ। भक्तजनो, औरता दी भक्ति भाव कन्नै जिदा जो दिखी करी श्री नाग देवता जी प्रत्यक्ष रूपे विच थड़े पर विराजमान होई गए। नाग बाबा ने हौले हौले अपना विराट स्वरूप प्रगट कीता। औरत नाग बाबा दा विराट रूप दिखी करी बड़ी भारी घबराई, थर थर कंबना लगी। औरत इतना डरी गई कि नाग बाबा जी दियां अक्खीं कज्जल पाना भुल्ली गई। भक्तजनो, पुजारियें औरता जो हुक्म दित्ता, बोलेआ, हुन तां तुसां जो कज्जल पाना ही पौना ऐ। औरता हौसला रखी करी अपने आपे जो संभालेआ, चौंकड़ी मारी करी धरती पर बैठी गई, कन्नै अपने बच्चे जो दुद्ध पिलाना लगी पई। भक्तो, इतने विच नाग बाबा अपने विराट स्वरूपे च हौले हौले दुद्ध पींदे बच्चे वल गए, अपनी गर्दन दुद्ध पींदे बच्चे दे शरीर पर रखी दित्ती। फिरी औरता नाग बाबा जी दियां अक्खीं कजले दी सलाई बाही दित्ती। नाग बाबा जी ने अपनी भगतनिया ते कज्जल पुआई लिया, फिरी आस्ते आस्ते थड़े पर जाई के अलोप होई गे। भक्तो, इतने विच पुजारिये जो खेला कन्नै भार आई गेआ। नाग बाबा ते क्रोध वास्ते माफी मंगी। नाग बाबा ने पुजारिये जो आदेश दित्ता, बोलेआ, भविष्य च ऐसी कज्जल बाहने दी सुखना कोई ना करे, नी तां पूरी नी होनी ऐ। भक्तो, नाग बाबा दे दरबार हमेशा नवें नवें चमत्कार हुंदे रैंह्दे। ऐथू हमेशा परम सुखां दा आभास हुंदा। जहरीले सप्प, बिच्छू आदि दे कट्टेओ लोक जो मंदिर औने दी देरी हुंदी ऐ, कन्नै ठीक होई के अपने अपने घरे चली जांदे। भक्तो, इत्थों ते ही इस कथा दा समापन होया। भक्तो, प्रधान प्रमोद सिंह जम्वाल कन्नै साहिब सिंह जम्वाल, जेह्ड़े इस वक्त मंदर दे पुजारी हन, SMC company उन्हां दी बड़ी आभारी है। प्रमोद सिंह जम्वाल जी दी दसी हो कथा जो कमल सरोच ने SMC वास्ते कलमबद्ध कीता। कमल सरोच कने SMC Shri प्रमोद सिंह जम्वाल कने श्री नाग देवता जी दी सदैव ऋणी रैंह्गी, जिन्हां कैसेट बनाने ताईं प्रेरित कीता। शेषनाग तुम्हारे मंदिरों में, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। सुबह शाम करां मैं तेरी आरतियाँ, शेषनाग तुम्हारे मंदिरों में, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। जल में है तू, थल में है तू, धरती के कण कण में है तू। जल में है तू, थल में है तू, धरती के कण कण में है तू, धरती के कण कण में है तू। विष्णु दा सिंहासन है तेरा, शिव जी दे गले विच सजदा है, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। सुबह शाम करां मैं तेरी आरतियाँ, शेषनाग तुम्हारे मंदिरों में, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। मंदिरां विच बैठा विषहरदा, भगतां दियां आशा पूरी करे। मंदिरां विच बैठा विषहरदा, भगतां दियां आशा पूरी करे, भगतां दी आशा पूरी करे। मावां जो पुत्तरा देई दिंदा, फुल्लियां जो रस्ते पाई दिंदा, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। सुबह शाम करां मैं तेरी आरतियाँ, शेषनाग तुम्हारे मंदिरों में, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। सच दी ज्योति तेरे द्वार जगे, जेड़ी तिन्ना लोक विच न्यारी लगे। सच दी ज्योति तेरे द्वार जगे, जेड़ी तिन्ना लोक च न्यारी लगे, जेड़ी तिन्ना लोक च न्यारी लगे। नित धूप दीप तेरे द्वार जगे, रहे ध्यान तुम्हारे चरणों में, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। सुबह शाम करां मैं तेरी आरतियाँ, शेषनाग तुम्हारे मंदिरों में, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। नाग पंचमी विच तेरा जन्म होया और साउण महीने मेले लगे। नाग पंचमी विच तेरा जन्म होया और साउण महीने मेले लगे, और साउण महीने मेले लगे। और कलयुग विच है वास तेरा, रहे ध्यान तुम्हारे चरणों में।